اس وقت حضرت مفتی آفتاب صاحب کا خطاب ہم اور آپ سماعت کر رہے ہیں انتہائی ادب کے ساتھ۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ الحمد للہ ہادی الی سبیل الرشاد ویہدی من یشاء الی طریق السداد ویضل من یشاء الی طریق الغی والفساد والصلاة والسلام على رسوله الناصح الصادق الأنبياء والأمين وعلى آله وأصحابه أجمعين أما بعد قال الله تبارك وتعالى ظهر الفساد في البر والبحر بما كسبت أيدي الناس ليذيقهم بعض الذي عملوا لعلهم يرجعون صدق الله العظيم۔ ہے کمال رتبہ مصطفیٰ، ہے کمال رتبہ مصطفیٰ بلغ العلا بکمالہ، ہے کمال رتبہ مصطفیٰ بلغ العلا بکمالہ، یہ اثر ہے ان کے جمال کا کشفت دجا بجمالہ۔ کسی ایک ادا کی تو بات کیا حسنت جمیع خصالہ، کسی ایک ادا کی تو بات کیا حسنت جمیع خصالہ، وہ خدا کا جس نے بتا دیا صلو علیہ وآلہ۔ رسائی حضرت جبریل سدرہ کے مکہ تک ہے، رسائی حضرت جبریل سدرہ کے مکہ تک ہے، مگر معراج سرور تو مکہ سے لا مکہ تک ہے۔ رسائی حضرت جبریل سدرہ کے مکہ تک ہے، مگر معراج سرور تو مکہ سے لا مکہ تک ہے۔ اور رسائی ان کی اے عارف بتاؤں کیا کہاں تک ہے، وہی تک دیکھ سکتا ہے نظر جس کی جہاں تک ہے۔ نہ ضمیر شمس و قمر میں ہے، نہ مزاج برق و شرر میں ہے، وہ تپاک جو میرے دل میں ہے، وہ تپش جو میرے جگر میں ہے، میرے عزم میں ہے وہ چاندنی، میرے شوق میں ہے وہ روشنی، جو نہ چشم راہ نما میں ہے، نہ چراغ راہ گزر میں ہے، میرے نالا میں ہے وہ دلکشی، میری آہ میں ہے وہ سادگی، جو پیام خندہ صبح میں نہ خرام باد سحر میں ہے۔ اسٹیج پر رونق افروز علماء کرام، دور دراز سے تشریف لائے ہوئے مہمانان عظام اور پردہ نشین اسلامی خواتین، میری ماں اور بہنوں، حضرت عیسیٰ علی نبینا علیہ السلام کو جب اللہ رب العزت نے آسمان پر اٹھا لیا، اس کے بعد 571 سال کا عرصہ گزر گیا اور اس دنیا میں کوئی نبی نہیں آیا۔ یہ چھوٹی مدت نہیں تھی، 571 سال تک یہ دھرتی نبوت سے خالی تھی، کوئی سمجھانے والا نہیں تھا، صحیح راستہ دکھلانے والا نہیں تھا، صحیح بات بتلانے والا نہیں تھا۔ اس کا نتیجہ کیا ہوا؟ نتیجہ یہ ہوا کہ پوری دنیا گناہوں سے بھر گئی۔ کوئی ایسا گناہ نہیں تھا جو اس زمانے میں وجود میں نہ آیا ہو۔ لوگ شراب پی رہے تھے، جوا کھیل رہے تھے، امیر غریب پر ظلم کر رہا تھا، مزدوروں سے مزدوری کرا لی جاتی تھی اور پیسہ نہیں دیتے تھے۔ حالت یہ تھی کہ اگر کسی کے گھر میں بچی پیدا ہوتی تھی تو اس کو زندہ زمین میں دفن کر دیتے تھے۔ کوئی باپ یہ گوارا نہیں کرتا تھا کہ میرے گھر میں لڑکی پیدا ہو۔ ایسے پرفتن دور میں جب لوگوں کو کوئی سمجھانے والا نہیں تھا، کوئی صحیح بات بتلانے والا نہیں تھا، ایسا لگ رہا تھا کہ اس کائنات کا رب ذوالجلال اس روئے زمین والوں سے ناراض ہو کر اپنا منہ موڑ چکا ہو اور یہ فیصلہ کر چکا ہو کہ جاؤ، جس طرح تجھے جینا ہے جیو، میں تیرے درمیان کوئی نبی نہیں بھیجوں گا۔ دنیا کرام کر رہی تھی، دنیا کی حالت یہ تھی کہ پیاسی تھی، تڑپ رہی تھی، دنیا مکمل طور پر بے جان تھی۔ پھر اللہ کو رحم آیا اور اللہ نے ہمارے اور آپ کے پیغمبر محمد عربی صلی اللہ علیہ وسلم کو اس دنیا میں بھیجا۔ آپ صلی اللہ علیہ وسلم جب اس دنیا میں تشریف لائے
تو جبرائیل امین کے ذریعے سے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم پر جو پہلا پیغام اللہ نے نازل کیا تھا وہ تھا ایجوکیشن کے بارے میں. پڑھیے، پڑھنے کے بارے میں آیا تھا پہلا پیغام. پہلا پیغام نماز کے بارے میں نہیں تھا، روزہ کے بارے میں نہیں تھا، زکوٰۃ کے بارے میں نہیں تھا، حج کے بارے میں نہیں تھا، نکاح کے بارے میں نہیں تھا، طلاق کے بارے میں نہیں تھا، وصیت اور میراث کے بارے میں نہیں تھا. لوگ شراب پی رہے تھے، شراب کی حرمت کے بارے میں پہلا پیغام نہیں آیا تھا. لوگ زنا کر رہے تھے، زنا کے حرام ہونے کے سلسلے میں پہلی وحی نہیں آئی تھی. لوگ چھوٹوں پر ظلم کر رہے تھے، ظلم سے روکنے کے سلسلے میں کوئی میسج نہیں آیا تھا، بلکہ پہلا پیغام آیا تھا پڑھنے کے بارے میں. اقرا، پڑھیے، پڑھیے، پڑھیے. کیا پڑھوں؟ پڑھیے. کیا پڑھوں؟ بس پڑھیے. گویا کہ اللہ رب العزت نے اپنے پہلے پیغام میں، اپنے فرسٹ میسج میں یہ واضح کر دیا کہ لوگوں، اگر تم شراب پی رہے ہو، زنا کر رہے ہو، معاشرہ میں فساد ہے، بڑے چھوٹوں پر شفقت نہیں کرتے، چھوٹا بڑے کا ادب و احترام نہیں کرتا، بھائی بھائی سے پریشان ہے، پڑوسی پڑوسی پر ظلم کر رہا ہے، امیر و غریب کے درمیان امتیاز ہے، انسانیت کے درمیان تفریق ہے، لڑکیوں کو تم گھٹیا سمجھ رہے ہو، پوری دنیا میں فساد ہے. اگر تم پریشان ہو تو تم پڑھو. پڑھنے کے نتیجے میں پوری دنیا امن و امان کا گہوارہ بن جائے گی. چنانچہ نبی کائنات صلی اللہ علیہ وسلم جب مکہ میں تھے تب بھی، مدینہ میں تھے تب بھی، اور جب آپ کے صحابہ کرام مدینہ سے باہر نکلے، عراق پہنچے، شام پہنچے، سیریا پہنچے، تو جہاں بھی پہنچے اس علم کے ذریعے سے ہر جگہ معاشرے کو برباد ہونے سے بچایا. جہاں بھی پہنچے وہاں استقبال کیا گیا. عراق کے 100% لوگ اسلام میں داخل ہوئے، سیریا کے 100% لوگ اسلام میں داخل ہوئے. جہاں سیرین زبان بولی جا رہی تھی، جہاں آشوری زبان بولی جا رہی تھی، جہاں فینیقی زبان بولی جا رہی تھی، جہاں پرشین کلچر تھا، جہاں پہلوی لٹریچر تھا، جہاں صرف شاہنامے پڑھے جا رہے تھے، جہاں گریک فلسفی تھی، جہاں حمورابی کے قانون تھے، جہاں کی دنیا کچھ اور تھی، اس علم کے ذریعے سے محمد عربی صلی اللہ علیہ وسلم کے دیوانوں نے نبی اکرم کے طریقے کو رائج کیا، محمد عربی کے سلیقہ سے لوگوں کو آشنا کرایا، ایثار کے اصول دیے، دنیا کو یہ بتلایا کہ خود بھوکا رہ کر دوسروں کو کیسے کھانا کھلایا جاتا ہے اور ننگا رہ کر دوسروں کو کیسے کپڑا پہنایا جاتا ہے. نتیجہ یہ ہوا کہ پوری دنیا امن و امان کا گہوارہ بن گئی. پوری دنیا میں ظلم تھا، چوری تھی، ڈکیتی تھی، شراب لوگ پی رہے تھے، ظلم و جور کا بازار گرم تھا، لیکن لوگوں نے تعلیم حاصل کی، ظلم ختم، زنا ختم، شراب ختم، جوا ختم، اور پوری دنیا امن و امان کا گہوارہ بن گئی. آج 1400 سال کے بعد دور جاہلیت کی واپسی ہو چکی ہے. دور جاہلیت کی واپسی ہو چکی ہے. آپ بتلائیے ہمیں کہ کوئی ایسا گناہ جو نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم سے پہلے تھا اور اب وہ گناہ نہ ہو رہا ہو. آج ایک بھائی دوسرے بھائی پر ظلم کر رہا ہے، ایک پڑوسی دوسرے پڑوسی پر ظلم کر رہا ہے، مالدار غریب کو گھٹیا سمجھ رہا ہے. کوئی ایسا گناہ نہیں ہے جو آج نہ ہو رہا ہو. شراب پی جا رہی ہے، زنا عام ہو چکا ہے، جوا کھیلا جا رہا ہے، تاش کھیلا جا رہا ہے. کوئی ایسا گناہ نہیں جو آج نہیں ہے. اس زمانے میں لڑکیوں کو زندہ زمین میں دفن کر دیتے تھے. کوئی یہ پسند نہیں کرتا تھا کہ میرے گھر میں لڑکی پیدا ہو. میرے بھائیوں، میرے بزرگوں اور دوستوں، آپ بتلاؤ کیا یہ زمانہ آج نہیں ہے؟ کیا اگر گھر میں بیٹی پیدا ہوتی ہے تو غم کے مارے ہمارا چہرہ سیاہ نہیں ہو جاتا؟
ہمارا چہرہ کالا نہیں ہو جاتا کہ اوہ ہمارے گھر میں بیٹی پیدا ہوئی، کہاں سے ہم اس کی شادی کریں گے؟ اگر شوہر کو پتا چل جائے کہ میری بیوی کے پیٹ میں جو بچہ پل رہا ہے وہ لڑکی ہے، الٹرا ساؤنڈ کے ذریعے سے پتا چل جائے تو ڈاکٹر کو گھوس دے کر، ڈاکٹر کو رشوت دے کر بچی کو ضائع کر دیتے ہیں کہ مجھے بچی نہیں چاہیے، میں تو بیٹا کا باپ بننا چاہتا ہوں۔ ساس اپنے بہو کو دھمکی دیتی ہے کہ دیکھ لے تجھے 3 بیٹی پیدا ہو چکی ہے، اس بار اگر تجھے بیٹی پیدا ہوئی تو میں اپنے بیٹے کی دوسری شادی کر دوں گی۔ او بیٹے کے لالچیو حریصو، اس آنکھ نے 5 بیٹے کے باپ کو روتے ہوئے دیکھا ہے۔ 5 بیٹے کے باپ نے 5 بیٹے کے باپ کو بیٹوں نے لاٹھی سے مارا ہے، لیکن 7 بیٹیوں کے باپ کے چہرے پر میں نے شکن تک نہیں دیکھی، میں نے پریشانی تک نہیں دیکھی۔ آج آپ کی وہ بیٹی جو آپ کو بوجھ لگ رہی ہے، آپ کی وہ بیٹی جس کے پیدا ہونے پر آپ غمگین ہو گئے تھے، اگر وہ سسرال میں بھی رہے گی، اپنے یہاں وہ مرغ کھائے گی، گوشت کھائے گی، لیکن وہ یہ سوچے گی کہ آج تو میں گوشت کھا رہی ہوں، پتہ نہیں میرا باپ کیا کھایا ہوگا، میری ماں کیا کھائی ہوگی۔ لیکن آپ کا بیٹا سامنے والے برآمدہ پر بیٹھ کر پلاؤ کھا رہا ہے، گوشت کھا رہا ہے، بریانی کھا رہا ہے، جس کی خوشبو 70 سال کے بوڑھے باپ کو، 70 سال کی بوڑھی ماں کو لگ رہی ہے، اور بیٹا ماں باپ کو نہیں پوچھ رہا آخر ماں باپ کے حلق کے نیچے دال روٹی کیسے جائے گی۔ کیا آج بیٹیوں کو گھٹیا نہیں سمجھا جاتا؟ آج اگر بیٹی ہمارے گھر میں پیدا ہو جائے تو کیا ہم مولانا صاحب سے دعا نہیں کرواتے کہ آپ ہمارے لیے دعا کر دیجئے کہ میرے گھر میں بیٹا ہو جائے، میرے گھر میں بیٹا ہو جائے، وہ بیٹا جو آپ کی گندی لنگی کو نہیں دیکھا، پھٹے کپڑے کو نہیں دیکھا، چہرے پر پڑی ہوئی جھریوں کو نہیں دیکھا، پھٹی ہوئی ایڑیوں کو نہیں دیکھا، زمانے بھر کی مشقت کے آثار جو آپ کے بدن پر ظاہر ہیں اس کو نہیں دیکھا، لیکن آپ کی وہ بیٹی جو غریب گھرانے میں آپ نے شادی کر دی ہے آئے گی، ابا آپ کی لنگی پھٹی ہوئی ہے، آپ کے کرتا گندے ہیں، آپ کی داڑھی بکھری ہوئی ہے، آپ کے بدن پر پراگندگی کے آثار ہیں، کیا بھابی آپ کا کپڑا نہیں دھل دیتی، بھیا آپ کی خدمت نہیں کرتے، چلیے میں آپ کو غسل کرا دیتی ہوں، چلیے میں آپ کا کرتا دھل دیتی ہوں۔ وہ بیٹی جس کے پیدا ہونے پر آپ نے غم منایا تھا، وہ بیٹی جس کے پیدا ہونے پر آپ نے بستر پکڑ لیا تھا، آپ کو کھانا اچھا نہیں لگ رہا تھا، آج وہی منحوس بیٹی باپ کا سہارا بن رہی ہے۔ ایسے بھی حالات آئے، باپ کا انتقال ہوا، جنازہ گاہ میں باپ کو لے جایا گیا، وہاں پر اعلان ہوا کہ اگر اس صاحب پر کسی کا قرض ہو تو اس کے 3 بیٹے ہیں، قرض واپس لے لو۔ تینوں بیٹے آپس میں لڑ رہے تھے کہ میں نے ابو کا علاج کرایا ہے، تم قرض ادا کرو، وہ کہتا ہے کہ زمین تم کو ابو نے دی ہے، تم قرض ادا کرو، اور وہ قرض خواہ بضد ہے کہ جب تک مجھے قرض نہیں دیا جائے گا میں جنازہ کی نماز نہیں پڑھنے دوں گا۔ باپ کی بے عزتی ہو رہی ہے، گاؤں والے جمع ہیں، 3 لال ہے، 3 اولاد ہے، اور باپ کے قرض کو ادا کرنے والا کوئی نہیں ہے۔ بیٹی گھر میں بیٹھی ہوئی ہے، اس کو پتا چلتا ہے کہ میرے باپ کی جنازہ کی نماز روک دی گئی ہے، میرے باپ کی جنازہ کی نماز ہونے نہیں دی جا رہی ہے، اپنے سر پر چادر ڈالتی ہے، برقع پہنتی ہے، دوڑتے ہوئے آتی ہے، اور قبرستان پہنچ کر، جنازہ گاہ پہنچ کر ایک آدمی کو اشارے سے اپنے پاس بلاتی ہے، اپنے گھر کی چابی اس کو دیتی ہے، اور کہتی ہے کہ اس شخص کو جا کر کہہ دو کہ میرا گھر بیچ دے، اپنا قرض وصول کر لے، اور میرے باپ کی جنازہ کو نہ روکے۔ یہ وہ بیٹی ہے جس کے پیدا ہونے پر آپ غم کے مارے نڈھال ہو چکے تھے، یہ وہ بیٹی ہے جس کے پیدا ہونے پر آپ نے بیوی کو مارا تھا، یہ وہ بیٹی ہے جس کے پیدا ہونے پر آپ کی ماں نے اپنے بہو کو تڑپایا تھا۔ آج یہ بیٹی باپ کا، 70 سال کے باپ کا، 80 سال کے باپ کا سہارا بن رہی ہے۔ کیا یہ غلط ہے کہ آج لڑکیوں کے پیدا ہونے پر ہم سمجھتے ہیں کہ دنیا کے مظلوم انسان ہیں؟ خدا کے بندو، خدا کے بندو،
अल्लाह के बंदो, मैं दावे के साथ कहता हूँ, कसम खा कर कहता हूँ कि जिस घर में अल्लाह ने बेटियां पैदा की है, अल्लाह ने रहमत नाजिल की है, बरकत नाजिल की है, उस आदमी की दुनिया भी बनाई है और आखिरत भी बनाई है। नबी कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया था कि जिस शख्स के पास 3 बेटियां हो और उन तीनों बेटियों की अच्छी तरह तरबियत करे, बोझ ना समझे, घटिया ना समझे और उसकी शादी कर दे, तो वो जन्नत में दाखिल होगा और मेरा और उसका दर्जा बिल्कुल ऐसा रहेगा जैसा कि ये दोनों उंगलियां हैं। किसी ने पूछा कि अगर 2 बेटियां हो तो? अल्लाह के रसूल ने फरमाया अगर 2 बेटियों को भी वो घटिया ना समझे, अल्लाह की रहमत समझे, बरकत समझे, तो वो भी जन्नत में जाएगा। पूछने वाले ने पूछा कि अगर 1 बेटी हो तो? कहा कि 1 बेटी की भी तालीम और तरबियत देने वाला जन्नत में जाएगा। तो अगर नबी से पहले लड़कियों को जिंदा दफन कर रहे थे, लड़कियों को घटिया समझ रहे थे, वो गुनाह आज भी किया जा रहा है। अगर नबी से पहले शराब पी जा रही थी, आज भी शराब पी जा रही है। अगर नबी से पहले जुआ खेला जा रहा था, आज भी जुआ खेला जा रहा है। अगर नबी से पहले अमीर और गरीब के दरमियान इम्तियाज था, आज भी अमीर और गरीब के दरमियान इम्तियाज है। अगर नबी से पहले मालदार गरीब पर जुल्म कर रहे थे, आज भी मालदार गरीब पर जुल्म कर रहा है। लेकिन सवाल यह है, जो मैं सवाल आपसे पूछना चाह रहा हूं कि अल्लाह ने फरमाया कि अगर इस गुनाह को खत्म करना चाहते हो तो पढ़ो। वो लोग पढ़े, गुनाह खत्म हो गया। लेकिन आज हम पढ़ रहे हैं, स्कूल्स का जाल बिछा दिया गया, जगह जगह मदरसे खोल दिए गए, मकतब का निजाम कायम कर दिया गया। लेकिन अजीबो गरीब बात है कि कोई बुराई खत्म नहीं हुई, बल्कि बुराइयां बढ़ रही हैं। अल्लाह ने कहा था कि पढ़ो, पढ़ोगे तो बुराइयां खत्म होंगी। आज हम पढ़ रहे हैं तो बुराइयां खत्म नहीं हो रही है, बल्कि बुराइयां बढ़ रही हैं। जो जो हम पढ़ रहे हैं, वैसे वैसे बुराइयां बढ़ रही हैं। पहले क्या था, अगर कोई छोटा बच्चा बदमाशी करता था, छोटा बच्चा शरारत करता था, तो मोहल्ले के किसी भी बड़े बुजुर्ग को 1-2 तमाचा मारने का हक होता था। और अगर बच्चे के माँ बाप देख लेते थे कि फला साहब ने मेरे बेटे को मारा है, तो मना नहीं करते थे, बल्कि कहते थे चचा 1-2 तमाचा और लगाइए ताकि आइंदा ऐसी बदमाशी ना करे। लेकिन आज का बच्चा 10 साल का, 12 साल का अगर गुटखा खा रहा हो, ताश खेल रहा हो, भोजपुरी गाना सुन रहा हो, तो आपकी हिम्मत नहीं है कि आप उसको रोक सकें, आपकी हिम्मत नहीं है कि आप उसको टोक सकें। अगर आपने टोक दिया, रोक दिया, तो वो लड़का जो बदतमीजी आपके साथ करेगा, वो तो करेगा ही, उसके माँ बाप आपके खिलाफ एक्शन लेंगे कि मेरे बेटा को तूने क्यों रोका। सवाल यह है कि जब जाहिल थे तो ठीक थे, और जब हम पढ़ रहे हैं तो बुराइयां आ रही हैं। पहले क्या था, अगर कोई मेहमान गांव में आ जाते थे तो मोहल्ले की औरतें अपने आप को चादर में लपेट लेती थी कि मौलाना साहब आए हैं, मुफ्ती साहब आए हैं, काजी साहब आए हैं, मैं उनके सामने से कैसे गुजरूंगी। अगर गुजरना जरूरी होता था तो पीछे से गुजरती थी, बदन मार के गुजरती थी, जेवर बजता नहीं था। यह हालत था, जाहिल थी औरतें, मुआशरा जाहिल था, तो पर्दा का यह हाल था। लेकिन आज अगर 15 साल की लड़की, 16 साल की लड़की, जिसकी शादी भी ना हुई हो, हाथ में मोबाइल लेकर, बाल खोलकर गांव के एक सिरे से लेकर दूसरे सिरे तक बात करते हुए चली जाती हो, और उसके भाई को पूछने की हिम्मत ना हो कि तुम किससे बात कर रही हो, उसके माँ को पूछने की हिम्मत नहीं हो कि किससे बात कर रही हो, उसका बाप नहीं पूछता हो, गांव का मुखिया ना पूछता हो, गांव का जिम्मेदार ना पूछता हो, तो कहना पड़ता है कि हम पढ़ लिख कर बर्बाद हो रहे हैं। हम पढ़ लिख कर संवर नहीं रहे हैं, हम पढ़ लिख कर बर्बाद हो रहे हैं। फरमाया था नबी कायनात ने कि दयूस जन्नत में नहीं जाएगा। फरमाया था कि दयूस जन्नत में नहीं जाएगा। सहाबा ने पूछा, ऐ अल्लाह के रसूल, दयूस कहते किसे हैं, दयूस किसे कहते हैं?
तो मैं मुअज़्ज़ज़ लोग हैं आप, मैं तर्जमा नहीं करना चाहता, लेकिन मैं समझाने के लिए बतला रहा हूं कि दयूस कहते किसको हैं। दयूस कहते हैं, गाली है ये, भड़वा। भड़वा, अगर हम आपको भड़वा कह दें, आप एक दूसरे को भड़वा कह दें, तो लड़ाई हो जाएगी, मुकदमा हो जाएगा, केस हो जाएगा। नबी ये कायनात फरमा रहे हैं कि भड़वा है वो शख्स, दयूस है वो शख्स जिसको पता न चलता हो कि उसकी बहन क्या कर रही है, पता न चलता हो कि उसकी बेटी क्या कर रही है, पता न चलता हो कि उसकी बहन क्या कर रही है। अगर बाप सोने से पहले अपनी बहन का बिस्तर चेक ना करता हो, बाप सोने से पहले अपनी बेटी का बिस्तर चेक ना करता हो, भाई सोने से पहले अपने बहन का बिस्तर चेक ना करता हो, माँ अगर अपने बेटी का मोबाइल चेक ना करती हो कि रात में अगर ये बात करती है तो किससे बात करती है, अगर लड़का का नंबर है तो किसका नंबर है, लड़की का नंबर है तो उस लड़की का कैरेक्टर कैसा है, अगर बाप को फिक्र नहीं, भाई को फिक्र नहीं, तो नबी कायनात फरमाते हैं कि वो दयूस है, भड़वा है, और ऐसा शख्स जन्नत की खुशबू भी नहीं पाएगा। जब जाहिल थे तो ये सोच सकते थे कि हमारी बेटियां शादी से पहले गैर लड़कों से खुल्लम खुल्ला बात करेंगी। गांव के मुखिया जी बैठे हो, 70 साल का बूढ़ा बैठा हो, 80 साल का आदमी बैठा हो, और सामने से कुंवारी लड़कियां बात करते हुए गुजर जाए, ये पहले आप सोच सकते थे? आज आपके शर्म का जनाजा निकाला जा रहा है और मुस्लिम समाज के मुंह पर कालक पोता जा रहा है। क्यों? इसलिए कि हम पढ़ रहे हैं, हम पढ़ रहे हैं। सवाल यह है कि हम पढ़ रहे हैं, बर्बाद हो रहे हैं। नबी ने तो फरमाया था, नबी ने तो फरमाया था पढ़ो मुआशरा पाक हो जाएगा। आज हम पढ़ रहे हैं तो मुआशरा पाक नहीं हो रहा है, मुआशरा सड़ रहा है, खराब हो रहा है, बदबू कर रहा है, समाज महक रहा है। बल्कि मैं एक और बात कहता हूं, सुनिए आप। मोहल्ला में लड़ाई हो, मस्जिद में लड़ाई हो, मोहल्ला बटा हुआ हो, ईदगाह की लड़ाई हो, स्कूल की लड़ाई हो, कमेटी की लड़ाई हो, किसी भी किस्म का इख्तलाफ हो, उसके पीछे कोई पढ़ा लिखा आदमी होगा। कोई चाय बनाने वाला नहीं होगा, खेत में काम करने वाला नहीं होगा, भट्टा पर ईंटा बनाने वाला नहीं होगा, बल्कि उस इख्तलाफ के पीछे कोई मास्टर साहब होंगे, कोई डॉक्टर साहब होंगे, कोई मौलाना साहब होंगे, कोई मुफ्ती साहब होंगे, कोई इंजीनियर साहब होंगे। क्यों? पढ़े लिखे हैं ना। तो पढ़े लिखे हैं तो समाज सुधर कहाँ रहा है? समाज तो बिगड़ रहा है। पढ़ने से समाज में सुधार आना चाहिए था, लेकिन सारी खराबियां पढ़े लिखे लोगों की तरफ से है। जाहिलों की तरफ से जो खराबी है वो उसका पर्सनल है। वो शराब पीता है, अपनी किडनी खराब कर रहा है। वो नमाज नहीं पढ़ता है, अकेला जहन्नम में जाएगा। वो अगर रोजा नहीं रखता है, उसका पर्सनल मामला है। लेकिन पढ़ा लिखा जो गुनाह कर रहा है वो इज्तिमाई गुनाह कर रहा है, लोगों के दिलों को तोड़ रहा है, मोहल्लों को बांट रहा है, मस्जिद को तकसीम कर रहा है। इसलिए मैं कहता हूं कि वो मजदूर जो खेत में चिलचिलाती धूप में काम करता है और 300 रुपया रोजाना कमाता है, 500 रुपया रोजाना कमाता है, शाम को घर आता है, दाल रोटी खाता है और सो जाता है, वो बेहतर है उस डॉक्टर से, बेहतर है उस इंजीनियर से, बेहतर है उस मौलवी से जो लाखों रुपये कमाता है लेकिन लोगों के दिलों को तोड़ता है, मुआशरे में फितना की बीज बोता है। वो बेहतर है वो किसान जो 300 रुपया कमाता है और सुकून की नींद सोता है लेकिन लोगों को लड़वाता नहीं है, झगड़ता नहीं। आप में से कितने लोग 500 रुपया रोजाना कमाते होंगे, 300 रुपया रोजाना कमाते होंगे? वो भी उस दिन जिस दिन काम मिलता होगा। अगर काम नहीं मिलता होगा तो पैसा भी नहीं आता होगा। लेकिन अगर आप बीमार पड़ गए डॉक्टर साहब के पास, डॉक्टर साहब ने 4 जांच लिख दिया। क्यों लिखा? कोई जरूरत नहीं, ताकि उसका कमीशन मेरे पास आए। गरीब के खून को चूसने वाला डॉक्टर क्या वो जाहिल है? नहीं, पढ़ा लिखा है, पढ़ा लिखा है और काम ऐसा कर रहा है कि मजदूर के पैसे को वो चूस रहा है। सवाल यह है कि पढ़ने से तो समाज सुधरता है, हमारा समाज बिगड़ क्यों रहा है? एक इंजीनियर, टेंडर मिला उसको,
पुल बनाने का, उसने जाली सीमेंट इस्तेमाल किया, गलत किस्म का बालू इस्तेमाल किया, गलत किस्म का कंकड़ इस्तेमाल किया, पुल गिर गया, बस लुढ़क गई, 100 आदमी मर गए। इस 100 आदमी का कातिल इंजीनियर क्या जाहिल है? नहीं, पढ़ा लिखा है, पढ़ा लिखा है, लेकिन काम ऐसा किया कि 100 आदमी को मार दिया। सवाल यह है कि पढ़ने से तो समाज सुधरता है, हमारा समाज बिगड़ क्यों रहा है? उसी का जवाब मुझे देना है। आज मोबाइल है, हर एक बच्चे के हाथ में मोबाइल है। 16 साल का बच्चा, 17 साल का बच्चा, उसके पास जो वीडियो पहुंच रही है, जो फोटो पहुंच रहा है, नंगी वीडियो, नंगा फोटो, ये वीडियो और फोटो पहुंचाने वाला, बनाने वाला, शूट करने वाला, एडिट करने वाला, क्या ये जाहिल है? नहीं, आला दर्जे का टेक्नोलॉजी का इल्म उसने हासिल किया है, लेकिन काम इतना खराब कर रहा है कि समाज के छोटे बच्चों के सेक्सुअल जज्बात को भड़का कर, उसके जिनसी हैजान को बरअंगेख्ता करके बर्बाद कर रहा है। आज एक मौलवी 8 साल मदरसे में पढ़ा, 10 साल मदरसे में पढ़ा, गलत किस्म का वो चंदा कर रहा है, हराम का वो चंदा कर रहा है, मदरसा नहीं है फिर भी लोगों का खून चूस रहा है और अपना जहन्नम भर रहा है। ये 8 साल 10 साल तक पढ़ने वाला मौलवी क्या जाहिल है? नहीं, पढ़ा लिखा है। तो सवाल ये है कि पढ़े लिखे अफराद ज्यादा गलती कर रहे हैं। अल्लाह के नबी ने फरमाया था कि बहुत सारी बुराइयां हैं, अगर इन बुराइयों का तुम खात्मा चाहते हो तो पढ़ो। वो लोग पढ़े, बुराइयां खत्म हो गई, वही बुराइयां फिर लौट आई। हम लोग पढ़ रहे हैं, ये नहीं कह सकते कि नहीं पढ़ते हैं। अरे इतना पढ़े कि इतना कभी नहीं पढ़े थे। पहले अगर खत लिखवाना होता था कि बेटा दिल्ली में है, तो तलाश करते थे कि कौन लिखेगा। एक गांव से दूसरे गांव तक चले जाते थे, बेटा खत भेजता था तो आदमी तलाश करते थे कि कौन पढ़ेगा। तरावी के लिए रज्जब से कोशिश करते थे, हाफिज साहब को ढूंढते थे। अक्सर जगह पे सूरत तरावी होती थी। पहले पढ़ाई लिखाई कुछ भी नहीं थी, लेकिन लोग ठीक थे। आज पढ़ाई है, लोग बर्बाद हो रहे हैं, समाज सड़ रहा है, समाज बदबू फेंक रहा है। सवाल यह है कि पढ़ने के साथ साथ हम बिगड़ क्यों रहे हैं? पढ़ने से तो सुधरना चाहिए ना, पढ़ने से तो संवरना चाहिए। लेकिन आप मुआशरे में गौर कर लें, सबसे बड़ा फित्ती पढ़ा लिखा आदमी, सबसे बड़ा डाकू पढ़ा लिखा आदमी, सबसे बड़ा फेंकू पढ़ा लिखा आदमी, जो चौक पर बैठकर झूठ बोले, जो चौक पर बैठकर लोगों का माल ऐंठे, जो लोगों को जुआ खेलना सिखाए, ताश खेलना सिखाए, वीडियो के जरिए से अलग अलग गेम सिखाए, वो सब पढ़ा लिखा होगा, जो जाहिलों को बर्बाद कर रहा है। सवाल यह है कि नबी ने कहा पढ़ो, अल्लाह ने कहा पढ़ो, वो लोग पढ़े, सारी बुराइयां खत्म। हम लोग पढ़ रहे हैं तो बुराइयां खत्म नहीं हो रही हैं, बल्कि बुराइयां बढ़ रही हैं। इसकी वजह क्या है? वजह बतलाता हूं, बात खत्म करता हूं, वजह गौर से सुनिए। नबी कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जो पहली वही आई थी, वो आई थी इक़रा, पढ़िए पढ़िए पढ़िए। क्या पढ़िए? उसका जिक्र नहीं है। उलमा समझते हैं मफऊल का जिक्र नहीं है, ऑब्जेक्ट का जिक्र नहीं है, कहा पढ़िए पढ़िए, जो पढ़ना हो पढ़िए। कुरान पढ़िए, हदीस पढ़िए, तफसीर पढ़िए, सहाबा का फरमुदात पढ़िए, बायोलॉजी पढ़िए, साइंस पढ़िए, मेडिकल साइंस पढ़िए, जमीन की तहों में जाइए, फिजा आसमान की फिजाओं में उड़िए, जामिद चीजों का इल्म हासिल कीजिए, सयाल मादों का इल्म हासिल कीजिए। जो पढ़ना हो पढ़िए, लेकिन एक शर्त है, एक शर्त है, बिस्म रब्बिक, अल्लाह के नाम से पढ़िए। अल्लाह की जात का, अल्लाह की सिफात का, अल्लाह की वहदानियत का, समदानियत का, रब्बानियत का, फरदानियत का इकरार करके पढ़िए। ऐसा ना हो कि पढ़ो और अल्लाह ही का इनकार कर दो। वो अल्लाह जिसने देखने वाली आंखें दी, सुनने वाला कान दिया, धड़कने वाला दिल दिया, हरकत करने वाला हाथ दिया, उस खुदा को ना भूलना जिस खुदा ने सोचने वाला दिमाग दिया। वो कादिर है इस बात पर कि तुम्हारे मामूली नस को हिला दे, तुम पागल कहलाओ।
जिस अल्लाह ने तुमको हरकत करने वाला हाथ दिया वो कादिर है इस बात पर कि फालिज का अटैक कर दे, तुम अपाहज कहलाओ। जिस अल्लाह ने चलने वाला पाँव दिया वो तुझे लूला भी बना सकता है, लंगड़ा भी बना सकता है, उस अल्लाह को मत भूलो। वो लोग पढ़े और अल्लाह को नहीं भूले, समाज सुधर गया। आज हम पढ़ रहे हैं लेकिन अल्लाह को भूल गए। आज हमारे अंदर सिर्फ तालीम है, बिस्म रब्बिक, तरबियत नहीं है। तालीम तो है, तरबियत नहीं है। और अगर तालीम हो तरबियत ना हो तो तालीम फायदेमंद नहीं होती बल्कि नुकसानदेह होती है। अगर तरबियत ना हो तो तालीम फायदा नहीं देती, नुकसानदेह होती है, क्योंकि तालीम की वजह से दिमाग हो जाता है तेज। तरबियत है नहीं, तालीम की वजह से दिमाग हो गया तेज तो वो बड़ा बड़ा जुर्म करेगा। अब वो 10 रुपया चोरी नहीं करेगा, एटीएम गायब कर देगा। वो 100 रुपया 200 रुपया का घोटाला नहीं करेगा, गौतम अडानी की तरह करोड़ों अरबों खरबों में वो घोटाला करेगा, क्योंकि वो पढ़ा है तो दिमाग हो गया है उसका तेज। तो आज पढ़ने से समाज बदबू कर रहा है, उसकी वजह यह है कि हमारे अंदर तरबियत नहीं है। मेरे भाइयों, कौन बतलाएगा अपने बच्चों को कि बाप की उम्र का पहुंचने वाला आदमी चचा होता है और दादा की उम्र को पहुंचने वाला आदमी दादा होता है। आज अगर 12 साल का बच्चा 70 साल के बूढ़ा से अगर मुंह लगा लेता है तो क्या सिर्फ उस बच्चे की गलती है, उसके माँ बाप की गलती नहीं है कि उसने बच्चे की तरबियत नहीं की? अगर एक बाप जमीन तकसीम करता है, एक भाई को ज्यादा दे देता है, दूसरे भाई को कम देता है, तो जिस भाई को कम जमीन दिया वो अपने बाप को कत्ल कर देता है, मर्डर कर देता है, तो क्या ये गलती सिर्फ उस बच्चे की है, उसके माँ बाप की गलती नहीं है? अगर एक लड़का गिफ्ट लेकर, हाथ में मिठाई लेकर, माँ बाप से छुपाकर अपनी बीवी के पास जाता है, मिठाई उसके मुंह में डालता है, खुद भी खाता है, और उसका बूढ़ा बाप, उसकी बूढ़ी माँ बाहर बैठकर आंसू बहा रही है, तो क्या ये गलती सिर्फ उस बच्चे की है, उसके माँ बाप की गलती नहीं है? कि जिस वक्त वो बच्चा था उसने तरबियत नहीं की, बच्चे की तरबियत नहीं की। अगर मदरसे में पढ़ने वाला बच्चा इसलिए नालायक है कि उसे अंग्रेजी नहीं आती, तो स्कूल और कॉलेज में पढ़ने वाला बच्चा उससे ज्यादा नालायक है कि उसे कलमा नहीं आता, जनाजा की दुआ नहीं आती। तसव्वुर कीजिए, सोचिए, आपका इंतकाल होता है, आपका बेटा बेंगलोर में है, मुंबई में है, उसे खबर होती है कि मेरे बाप का इंतकाल हो गया है। आपका बेटा सामान बैग में रखता है, थके कदमों के साथ, बोझल कदमों के साथ, उठती हुई टीस के साथ ट्रेन पकड़ता है, फ्लाइट पकड़ता है, अपने गांव पहुंचता है तो देखता है कि मस्जिद से ऐलान हो रहा है कि फला साहब का इंतकाल हो गया है और जोहर के बाद नमाज जनाजा पढ़ी जाएगी। आपका बेटा रोता है, चीखता है, चिल्लाता है कि मेरा बाप ऐसे सफर पर जा रहा है कि कभी वापस नहीं आएगा। आपका बेटा आपके घर आता है, जब घर पहुंचा तो देखा कि घर के बाहर कुर्सियां लगी हुई हैं, घर के बाहर कुर्सियां लगी हुई हैं, लोग बैठे हुए हैं और गपशप कर रहे हैं। आपका बेटा घर जाता है, देखता है कि मेरी बहन रो रही है, मेरी माँ रो रही है। आपका बेटा आपको देखता है कि अब्बू पर चादर रखा हुआ है, सफेद चादर अब्बू पर लिपटा हुआ है, गुस्ल दिया जा रहा है। आपका बेटा देखता है ताबूत पर रखा जा रहा है, आपका बेटा देखता है। फिर आपकी जनाजा उठाई जा रही है, औरतें रो रही हैं, आपका बेटा देखता है। बाप के जनाजा के साथ वो जनाजा गाह पहुंचता है, इमाम साहब लोगों को जमा करते हैं, इमाम साहब लोगों को तकरीर करते हैं, आखिरत की याद दहानी कराते हैं और फिर कहते हैं कि सब सीधी कर लीजिए, सब सीधी कर लीजिए, जनाजा की नमाज पढ़ी जाएगी। इमाम साहब आगे बढ़ते हैं, आपका बेटा भी पीछे में खड़ा है,
जनाजा की नमाज पढ़ी जा रही है, इमाम साहब कहते हैं अल्लाहु अकबर, सारे लोग अल्लाहु अकबर कहते हैं, इमाम साहब सना पढ़ते हैं सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारक अस्मुका व तआला जद्दुका व ला इलाहा गैरुका। इमाम साहब दोबारा अल्लाहु अकबर कहते हैं और दुरूद पढ़ते हैं अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। इमाम साहब फिर अल्लाहु अकबर कहते हैं, सारे लोग अल्लाहु अकबर कहते हैं और जनाजा की दुआ पढ़ी जा रही है अल्लाहुम्मा गफिर लि हय्यिना व मय्यितिना व शाहिदिना व गाइबिना व सगीरिना व कबीरिना व ज़करिना व उनसाना अल्लाहुम्मा मन अहयैतहु मिन्ना फअहयिही अलल इस्लाम व मन तवफ़्फ़ैतहु मिन्ना फतवफ़्फ़हु अलल ईमान। इमाम साहब जनाजा की दुआ पढ़ रहे हैं, सारे लोग जनाजा की दुआ पढ़ रहे हैं और आपका वो बेटा जिसके मुंह में आपने लुकमा डाला था, अपने पेट को काटकर उसके पेट को भरा था, अपने शौक को मारकर उसकी जरूरत पूरी की थी, चुपचाप हाथ बांध कर खड़ा है, उसे जनाजा की दुआ भी याद नहीं कि मोहब्बत करने वाले माँ बाप की नमाज जनाजा में जनाजा की दुआ पढ़ सके। क्या आप ऐसी औलाद चाहते हैं? ऐसी औलाद जो मोहब्बत करने वाले माँ बाप की नमाज जनाजा में जनाजा की दुआ न पढ़े। अगर आप ऐसी औलाद नहीं चाहते हैं तो आप अपनी औलाद को चाहे जो भी तालीम दें, स्कूल में पढ़ाएं, कॉलेज में पढ़ाएं, डॉक्टर बनाएं, IAS ऑफिसर बनाएं, IPS ऑफिसर बनाएं, जो बनाना चाहते हो बनाइए। जरूरत है हमारे कौम को ऐसे लड़कों की जो अदालत के आला ओहदे पर पहुंच जाएं, जरूरत है हमारे कौम को डॉक्टर की, जरूरत है हमारे कौम को इंजीनियर की। आप जो भी तालीम देना चाहें दें, लेकिन आप सुबह शाम अपने बच्चों की दीनी तालीम और तरबियत का इंतजाम जरूर करें। अगर आपने अपने बच्चों की दीनी तालीम और तरबियत का इंतजाम नहीं किया तो याद रखो आपका इंतकाल होगा, आपका बेटा रोएगा, चीखेगा, चिल्लाएगा, ऐसा लगेगा कि सब्र नहीं आएगा, आपको मनो मिट्टी के नीचे दाब देगा और आपको भूल जाएगा, पता भी नहीं चलेगा कि मेरा भी कोई बाप था। फिर 10 साल के बाद जब वो कब्रिस्तान जाएगा, उसका दोस्त पूछेगा कि तेरे बाप की कब्र कहाँ है, तो कभी दाएं उंगली उठाएगा, कभी बाएं उंगली उठाएगा, कभी पीछे उंगली उठाएगा और फिर कहेगा पता नहीं मेरे बाप की कब्र कहाँ है। क्या आपको ऐसी औलाद चाहिए जो अपने बाप की कब्र को भूल जाए? हरगिज नहीं। तो फिर जरूरत इस बात की है कि अपने बच्चों के दीनी तालीम और तरबियत का आप इंतजाम कीजिए। जिस तरह नमाज पढ़ना फर्ज है, रोजा रखना फर्ज है, और अगर कोई नमाज ना पढ़े तो गुनाहगार होता है, रोजा ना रखे तो गुनाहगार होता है, ऐसे ही अपने बच्चों की दीनी तालीम और तरबियत का इंतजाम करना फर्ज है। अगर कोई आदमी अपने बच्चों की दीनी तालीम और दीनी तरबियत का इंतजाम नहीं करता है तो वैसे ही गुनाहगार होता है जैसे नमाज छोड़ने वाला गुनाहगार होता है, रोजा ना रखने वाला गुनाहगार होता है। इसलिए मेरे भाइयों, अपने बच्चों की दीनी तालीम और तरबियत का इंतजाम कीजिए। मैं अपनी बात खत्म करता हूं, एक बात बतलाकर याद रखिए, अगर आपने अपने बच्चों को पढ़ाया, डॉक्टर बनाया, इंजीनियर बनाया, कॉलेज में पढ़ाया, कुरान पढ़ने का तरीका नहीं बतलाया, नमाज पढ़ने का सलीका नहीं सिखलाया, अल्लाह के बारे में नहीं बतलाया, नबी के बारे में नहीं बतलाया, तो रिवायत में आता है कि अगर वो लड़का मुजरिम बना, चोर बना, डकैत बना, तो रब्बे जुल जलाल का दरबार होगा, अल्लाह रब्बुल इज्जत पूरे जाहो जलाल के साथ बैठे होंगे, अंबिया भी थर्रा रहे होंगे, किसी नबी की इतनी हिम्मत नहीं होगी कि जाकर सिफारिश करें कहीं आपका बेटा आ जाए, अल्लाह रब्बुल इज्जत आपके बेटे के बारे में कहें कि ये लड़का चोर था, डकैत था, मुजरिम था, इसलिए इसको जहन्नम में डाल दो। तो रिवायत के जुमले ये हैं कि वो लड़का अल्लाह की तरफ देखेगा और फिर अपने माँ बाप के चेहरे को देखेगा और अल्लाह से कहेगा, अल्लाह अल्लाह अगर मैं चोर होने की वजह से, नाफरमान होने की वजह से, डकैत होने की वजह से जहन्नम में जाने का मुस्तहिक हूं तो अल्लाह मुझसे पहले पहले मेरे इस माँ बाप को जहन्नम में डाल दे, क्योंकि इन्होंने मुझे पैसों की मशीन तो बनाया, पैसा कमाने वाली फैक्ट्री तो बनाया, लेकिन आपकी मारिफत से मुझे दूर रखा, मुझे आपके बारे में नहीं बतलाया, आपके रसूल के बारे में नहीं बतलाया, अल्लाह की किताब के बारे में नहीं बतलाया। इसलिए अल्लाह
اگر میں جہنم میں جانے کا مستحق ہوں تو مجھ سے پہلے پہلے میرے اس ماں باپ کو جہنم میں ڈال دی۔ تو میری تقریر کا خلاصہ یہ کہ صرف تعلیم دینے سے سماج نہیں سدھرے گا، صرف تعلیم سماج کو نہیں سدھار سکتی، تعلیم کے ساتھ ساتھ تربیت ضروری ہے۔ کون بتلائے گا اپنے بچوں کو کہ بدن پر کچھ بال ایسے ہوتے ہیں جس کا کاٹنا ضروری ہے، اگر تم نہیں کاٹو گے تو گنہگار ہو گئے؟ کون بتلائے گا اپنے بچوں کو کہ بیٹا تو بڑا ہو گیا ہے، اب اگر تم گھر میں آؤ تو پاؤں پٹک کر آؤ، گلا صاف کرتے ہوئے آؤ، گھر کی عورتیں پتہ نہیں کس حالت میں ہے، سر پر کپڑا ہے یا نہیں ہے، اس لیے تم کھنکارتے ہوئے آؤ؟ اپنے بچوں کو کون بتلائے گا؟ کون بتلائے گا اپنے بچوں کو کہ اگر بہن اور بہنوئی گھر میں ہو تو اس گھر میں نہیں جایا جاتا؟ اپنے بچوں کو کون سمجھائے گا؟ جس طرح بچوں کی تعلیم ضروری ہے اسی طرح بچوں کی تربیت بھی ضروری ہے۔ اگر آپ نے تعلیم دے دی لیکن تربیت نہیں کی تو نہ چوری ختم ہوگی، نہ ڈکیتی ختم ہوگی، نہ زنا ختم ہوگا، نہ سود ختم ہوگا، نہ جوا ختم ہوگا۔ اگر آپ سود ختم کرنا چاہتے ہیں، جوا ختم کرنا چاہتے ہیں، دنیا کو امن و امان کا گہوارہ بنانا چاہتے ہیں تو تعلیم کے ساتھ ساتھ تربیت پر دھیان دینا ہوگا۔ اگر آپ نے تربیت پر دھیان نہیں دیا، صرف تعلیم دی، تو وہ بچہ تعلیم حاصل کر کے بھی اپنے ماں باپ کو جہنم میں ڈال دے گا، معاشرے کو بدبودار کر دے گا، سماج کو بدبودار کر دے گا۔ کیونکہ میں پہلے ہی بتلا دیا کہ جتنی بھی خرابیاں ہیں سب تعلیم یافتہ لوگوں کی طرف سے ہے، چاہے وہ ڈاکٹر ہو، چاہے وہ انجینئر ہو، چاہے وہ مولوی ہو، کیونکہ تعلیم تو ہے ساتھ میں تربیت نہیں ہے۔ تو میرا یہی پیغام آپ کے لیے ہے کہ اپنے بچوں کو تعلیم دیجئے لیکن تعلیم کے ساتھ ساتھ تربیت بھی ضرور کیجئے۔ اگر تربیت آپ نے نہیں کی تو آپ نے اپنے بچوں کو بھی ہلاک کیا اور معاشرے کو بھی ہلاک کیا۔ وما توفیقی الا باللہ وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین۔